एमएलए साहब दी सैलरी 3 लक्ख रपेआ। सोशल मीडिया पर सारें चलाई ते दस्सेआ ही, वैसे एमएलए गै, इ'यां कुसै गी केह् पता लग्गना कि साढ़ी सैलरी बधा दी ऐ भाई। ते 3 लक्ख रपेआ सैलरी थ्होई थाई गै नेईं। ते अज्ज सारे गै करलाए विधान सभा च, आखा दे जां देओ ते जां फिर इसी रिजैक्ट करी ओड़ो। आखो है ही कक्ख निं, जिन्नी ऐ पैह्लें इन्नी गै बड़ी। ते त्रै चार ऐसे बी ऐ हे जेह्ड़े आखा दे सैलरी चाहिदी गै निं ऐ, आखा दे बाह्र बुरी हालत होआ दी ऐ। सोशल मीडिया पर लोक ओह् लिखा दे न कि पुच्छो मत। अस इत्थै सनाई निं सकदे हाउस च साढ़ी हालत केह् होआ दी ऐ कि 3-3 लक्ख रपेआ सैलरी एमएलए दी बधी, महाराज, जनता भुक्खी मरा दी ऐ। आखा जां ते बधाओ ते जां फिर एह्कड़ा जेह्ड़ा आया हा प्रपोजल ते इसी कैंसल करो। साढ़ा ते गड्डियें दा तेल गै निं पूरा होंदा जिन्नी साढ़ी इसलै सैलरी ऐ। ते जेह्ड़ी कोई 20-25 ज्हार बधी ही, ओह् बी निं थ्होई। अजें तुस आखा दे ओ डेली वेजरें गी पक्के करो। बाकी आह्लें दी हालत दिक्खो, एमएलए दा हाल केह् होआ दा। बधनी ते है वैसे 3 लक्ख, ओह् ते प्रपोजल बनी गै गेदा ऐ। थोह्ड़ा सुच्चा बी होने पौंदा, सच्चा बी होने पौंदा, विधान सभा च आखने पौंदा कि लोक बाह्र बुरी हालत करा दे न, ओह् ते करनी ऐ। तुस केह् सोचा दे ओ? लोकें निं छड्डना। लोकें दे कम्म बड़े पैंडिंग न, जे कुसै दा कक्ख निं होए दा। ते फिर जिसलै 3 लक्ख सैलरी दी गल्ल औग एमएलए दी, ते फिर लोक छड्डदे न। ते वैसे बी इक चीज दस्सो, एह् बाह्र सनाया कु'न हा कि 3-3 लक्ख रपेआ सैलरी बधन लगी ऐ? तुं'दे गै बंदे अपने, कि बाऊ हुंदी सैलरी हून 3 लक्ख होने आह्ली ऐ। ते केईं जगह तुसें बी मन्नी लेआ गल्लें गल्लें च, बधा दी ऐ 3-3 लक्ख, ते फिर लोकें दे लिखना ऐ, फिर कुसै पर केह् रोह्ब लाना तुसें? चलो खैर छड्डो। वैसे अज्ज इक पैह्ली खबर ही ते दूई बी सनाई ओड़ना कन्नै गै। विधान सभा च अज्ज बेचारा इक एमएलए रोया बी ऐ, ओह् रोया बी सच्चा। ओह् आखा 1.5 साल होई गेआ एमएलए बने दे, इक बिल हा रिजर्वेशन दा, कदें इद्धर सुट्टी आए दे फाइल, कदें इद्धर सुट्टी आए दे फाइल। जां ते कुतै सिरे लाओ। कमेटी बनाई दी ऐ, कमेटी आह्ले आखा दे कम्म होई गेदा ऐ, एलजी साहब कोल भेजी ओड़ी दी ऐ। कुतै बन्ने लाओ, रिजर्वेशन दा जेह्ड़ा ऐ सिस्टम तुसें दस्से दा, किन्ने परसेंट देनी ऐ, किन्ने नेईं देनी, इक बारी फाइनल करो। लोकें दा बड़ा बुरा हाल जे, ओपन मैरिट आह्लें दा ते भलेआं गै बुरा ना। ते आवाज बी श्रीनगरा गै चकोई ही एह्, जेह्ड़े नेशनल कॉन्फ्रेंस दे एमपी ना राहुला, शुरुआत उ'नें कीती। ते बशीर बीरी हे अज्ज जेह्ड़े विधान सभा दे बिच रोए न इस केह्ड़े बिल गी लेइयै कि उं'दी सुनवाई गै निं होआ दी। नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते प्रोग्राम खबरें दी खबर ते अ'ऊं तुं'दा अपना पवन शर्मा। दो खबरां तुसें में पैह्लें सनाई ओड़ियां, इक खबर बाद च सनानी ऐ, रक्खी दी इक सांभियै जे। ओह्दे कोला पैह्लें चलदे अस गीत, कविता, गजलां, जेह्ड़े साढ़े जेह्ड़े डुग्गर साहित्य दे अनमोल हीरे न, जि'नेंगी असें ग्राएं पिंडियां तुप्पी तुप्पी लेआ दे आं कि भाई तुस बी दस्सो जो लिखे दा ऐ ते लोकें गी पता लग्गै अपनी भाशा दा। ते अज्ज किरण प्रभा होर ने आई फग्गने दी ब्हार, उ'नें इक गीत लिखे दा ऐ। वैसे ते इ'यां ओह् बड़ा साहित्य बड़ा लिखे दा, गीता दा अनुवाद बी उ'नें डोगरी च कीते दा ऐ। ते एह् गीत उं'दा बड़ा अच्छा, आई फग्गने दी ब्हार, पैह्लें एह् तुस सुनो। कल आह्ला गीत बी बड़ा शैल हा डाक्टर पूनम हुंदा। मते सारे लोकें कमेंट कीते दे न कि पिछले 2 दिन तुसें बड़े अच्छे गीत, इक बांकू ऐ जेह्ड़ा अनिल शर्मा बांका हुंदा, इक डाक्टर पूनम हुंदा, पूनम हुंदा बी गीत बड़ा अच्छा लखोए दा हा। ते अज्ज इं'दे आह्ला गीत सुनो, आई फग्गने दी ब्हार, ते कल कोई होर इक नमां दिक्खगे फिर। आई फग्गनै दी ब्हार सज्जना, खिड़े फुल्ल बेशुमार सज्जना। आई फग्गनै दी ब्हार सज्जना, खिड़े फुल्ल बेशुमार सज्जना। भौरे फिरी फिरी मारन डुआरी, तितलियां उड़दियां फंघ खलारी। भौरे फिरी फिरी मारन डुआरी, तितलियां उड़दियां फंघ खलारी। मखीरै कन्नै भरदे न घर-बार सज्जना, आई फग्गनै दी ब्हार सज्जना। आड़ियां बन्ने फुल्लें कन्नै भरे दे, अक्क बरैंकड़ ते राल बी खिड़े दे। आड़ियां बन्ने फुल्लें कन्नै भरे दे, अक्क बरैंकड़ ते राल बी खिड़े दे। सूहे होए दे फुल्लें ने पलाऽ सज्जना, आई फग्गनै दी ब्हार सज्जना। आई फग्गनै दी ब्हार सज्जना, खिड़े फुल्ल बेशुमार सज्जना। फग्गनै दी ब्हार आई, खुशियां लाई, रंगें कन्नै भरे दे ध्यार बी लाई। फग्गनै दी ब्हार आई, खुशियां लाई, रंगें कन्नै भरे दे ध्यार बी लाई। सत्ते रंगें दा पेदा खलार सज्जना, आई फग्गनै दी ब्हार सज्जना। पौंगरियां ब्हारां आइयां, पाले उड्डी गे, गद्दी बी अपने घरें गी टुरी पे। पौंगरियां ब्हारां आइयां, पाले उड्डी गे, गद्दी बी अपने घरें गी टुरी पे। प्हाड़ें उड्डी गे न पैंछी दे डुआर सज्जना, आई फग्गनै दी ब्हार सज्जना, आई फग्गनै दी ब्हार सज्जना, खिड़े फुल्ल बेशुमार सज्जना। अमरजीत शर्मा हत्थलवी, जेह्ड़े सुंदरबनी दे हत्थल ग्रां दे रौह्ने आह्ले न, आपूं बी किसान न ते किसानें पर इक कविता लिखियै भेजी दी उ'नें, और ओह् बड़ी अच्छी कविता लिखी दी ऐ, गैहराई दे शब्द लिखदे न एह् बी। और सुनो तुस, बड़ी मजेदार कविता ऐ। मेरी अज्ज दी कविता दा नांऽ ऐ किसान। सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान। सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान। गल्ल दिलै कन्नै जान, गीत सब ओह्दे गान। गल्ल दिलै कन्नै जान, गीत सब ओह्दे गान। सारै उस दी पछान, असें ओह्दे 'र गमान। बड्डे बड्डे बी सनान, सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान, मेरे देसै दा किसान। सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान। गल्ल दिलै कन्नै जान, गीत सब ओह्दे गान। सारै उस दी पछान, असें ओह्दे 'र गमान। बड्डे बड्डे बी सनान, सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान, मेरे देसै दा किसान। नमें संदर चला, नमें संदर चला, पानी खेतरें च ला। नमें संदर चला, पानी खेतरें च ला। बीऽ नमें ओह् नुआ, हैल बेल्लै सिर पा। कन्नै खेतरें गोहा, हड़ दाने दे बगा। कन्नै खेतरें गोहा, हड़ दाने दे बगा। हर चीज ओह् कमा, फल सब्जियां ला। हर चीज ओह् कमा, फल सब्जियां ला। बाह्र देसै दै पजा, जस बाह्रें बी गोआ। केह् स्याल केह् सोहा, रवै बनेआ लोहा। केह् स्याल केह् सोहा, रवै बनेआ लोहा। बिंद करै निं रमान, सब करी लो पछान। सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान, मेरे देसै दा किसान। मेरी कविता दा आखरी बंद ऐ। फलें सारें दा गै मैह्र, अम्ब सैंतरे के बैर। फलें सारें दा गै मैह्र, अम्ब सैंतरे के बैर। लेंदा रौंह्दा ऐ बजार, लांदा बड़ी नेईं कचैह्र। लेंदा रौंह्दा ऐ बजार, लांदा बड़ी नेईं कचैह्र। टैम भन्नदा निं शैह्र, खाल्ली छोड़दा निं थाह्र। लांदा दाने दी तमार, कुतै गन्ने बेशुमार। लांदा दाने दी तमार, कुतै गन्ने बेशुमार। पालै गमां कन्नै मेहीं, भिड्डां बक्करियां केईं। पालै गमां कन्नै मेहीं, भिड्डां बक्करियां केईं। खाए दुद्ध कन्नै देहीं, मुल्लें लैंदा कक्ख नेईं। पालै गमां कन्नै मेहीं, भिड्डां बक्करियां केईं। खाए दुद्ध कन्नै देहीं, मुल्लें लैंदा कक्ख नेईं। गांह्दे धरती शमान, गांह्दे धरती शमान। सच्चें बड़ा ऐ महान मेरे देसै दा किसान, मेरे देसै दा किसान। शुक्रिया जी। एह्दे कन्नै गै इक खुशी आह्ली खबर बी ऐ ही, ओह् में पैह्लें भुल्ली गेआ सनाना तुसें, हून सनाई ओड़ना। खजूर सिंह होरें गी साहित्य अकैडमी अवार्ड जेह्ड़ा अनाउंस होआ, ओह् कल मिली गेआ दिल्ली च। और एह् जम्मू आस्तै, डोगरें आस्तै बड़ी बड्डी गल्ल ऐ कि खजूर सिंह होर जेह्ड़े कठुए दे रौह्ने आह्ले न, जि'नें दोहे स्टाइल दे बिच लिखे दा ऐ, उस कताब गी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ ऐ। और एह् इक निक्का हारा क्लिप तुसेंगी दस्सन लगा में, जिसलै उ'नेंगी अवार्ड थ्होआ उत्थै दिल्ली दे बिच, ते मते सारे लोक जेह्ड़े गेदे हे, उ'नें तालियां बजाइयै उं'दा स्वागत बी कीता। और जम्मू आस्तै, डोगरें आस्तै बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ कि गीतड़ू दे मास्टर जेह्ड़े न, लिखदे बी बड़ा अच्छा न और नचदे बी बड़ा अच्छा न और गांदे ते कमाल दा ना गीतड़ू। एह् उ'नेंगी डोगरी दे बिच जेह्ड़ा साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ ऐ, सारे डोगरें गी तुसेंगी मती मती बधाई। इ'नेंगी बी तुस कमेंट्स करियै बधाई देई सकदे ओ, खजूर सिंह हुंदा नांऽ लिखियै। ते एह् तुस इं'दे आह्ला पैह्लें इक सीन दिक्खी लैओ। से लेकर सामाजिक कुरीतियों, सांस्कृतिक एवं मानवीय मूल्यों के संरक्षण तथा विविध विषयों को स्पर्श करते हैं। इनकी मूल भावना आध्यात्मिकता और मानवता से ओतप्रोत है। ये सभी दोहे मानवता, प्रेम और सदाचार को समर्पित हैं। व्यक्ति के चरित्र निर्माण, राष्ट्र निर्माण तथा राष्ट्रीयता की भावना को सशक्त करते हैं। इसलिए ठाकुर सतसई कृति भारतीय डोगरी काव्य विधा में एक महत्वपूर्ण योगदान मानी गई है। खजूर सिंह ठाकुर। ओह्दे बाद च काका धमालिया ओम प्रकाश होर कठुए दा, जेह्ड़े डुग्गर साहित्य दे बिच मती सारियां कताबां लिखी चुके दे न। अज्ज में तुसेंगी उं'दी इक रचना सनान लगा, शीर्षक ऐ केह् दस्सां, हून दुशासन दी कोई लोड़ नेईं। एह् महाभारत कन्नै जोड़ियै उ'नें लिखे दा ऐ और बड़ा जबरदस्त चीज लखोई दी ऐ, तुस सुनेओ। जि'यां कल संजय बिद्रोही होरें लिखे दा हा कि तूं समदर्शी ऐ, में है बी ऐं जां नेईं, में तेरे पर सवाल खड़ा करा दा, और ओह्दी बी काफी लोकें तारीफ कीती दी ऐ। ते एह् बी इ'यै लेआ गै, हून दुशासन दी केह् लोड़, एह् तुस सुनो, बहुत अच्छा लिखदे न काका धमालिया होर। हून दुशासन दी केह् लोड़? जै डुग्गर, जै डोगरी। अज्ज दा शीर्षक ऐ केह् दस्सां। रचना सुनो। हून दुशासन दी केह् लोड़, द्रौपदी दी आपूं गै त्रट्टी चोड़। चिट्ट चटैना लग्गै समाज, मिगी बझोंदा पेदा कोढ़। हून दुशासन दी केह् लोड़, द्रौपदी दी आपूं गै त्रट्टी चोड़। हुनर कला बधी चढ़ियै दस्सनी, कलाकारें च लग्गी दी दौड़। हून दुशासन दी केह् लोड़। हिरख सच्चा ते लोक पराने, हिरख सच्चा ते लोक पराने, खबरै कदूं आना जिंदगी च मोड़। हून दुशासन दी केह् लोड़। विशें विकारें च रुढ़ी नमीं पीढ़ी ऐ, विशें विकारें च रुढ़ी नमीं पीढ़ी ऐ, एकड़े हाड़ै च मती ऐ रोड़। हून दुशासन दी केह् लोड़। कदें कदें डरदे हे चित्तरे शा लोक। पैह्लें जंगलें च बड़े चित्तरे होंदे हे, हून ते इन्ने रेह् नेईं। हून ते चलचित्तर ही न, फिल्मां ही न। कदें कदें डरदे हे चित्तरे शा लोक, हून चलचित्तरें दी लग्गी दी होड़। हून दुशासन दी केह् लोड़। कदें कदें डरदे हे चित्तरे शा लोक, हून चलचित्तरें दी बड़ी लग्गी दी होड़। हून चलचित्तरें दी लग्गी दी होड़। हून दुशासन दी केह् लोड़। दलियां दलियां होई गेआ समाज, दलियां दलियां होई गेआ समाज, काके कि'यां लाना इसी तूं जोड़। हून दुशासन दी केह् लोड़, द्रौपदी दी आपूं गै त्रट्टी चोड़। जै हिंद मित्रो, जै डुग्गर, जै डोगरी। ते साथियो, एह् गीत, गजलां, कविता, रचना जेह्ड़ियां साढ़े प्रोग्राम दा सरमाया न, एह् तुसें सुनदे ओ, अस तुं'दे कोल लेई आह्नने आं दूरा दूरा तुप्पियै कवियें गी। ते जेह्ड़ी में इक हून खबर रेही दी, इक दो ते तुसेंगी सनाई ओड़ियां। त्री खबर जेह्ड़ी रेही दी ही कि जम्मू कश्मीर सरकार ने अखनूर दा जेह्ड़ा 4 लेन आह्ला हा, ओह्दे आह्ला ते में तुसेंगी कल बी दस्सेआ हा कि ओह्दा उ'नें आखेआ कि इस केह्ड़े साल दे एंडिंग तक जेह्ड़ा एह् खत्म होई जाग। लेकिन मती सारियां स्कीमें आस्तै फंड्स जेह्ड़े हे, जेह्ड़े रुके दे हे, ओह् बी सरकार गी हून थ्होए न। हून दिक्खना कि जेह्ड़े प्रोजेक्ट रुके दे न, ओह् किन्नी जल्दी पूरे होंदे न, क्योंकि कथनी करनी च बी फर्क होंदा। पर इस बारी दिक्खी लैने आं कि उमर साहब ने आखे दा कि मिगी सिर्फ पैसे दी कमी ऐ, फंड्स आन देओ ते में सारे कम्म जेह्ड़े न, एह् प्रायोरिटी पर करने न। 1.5 साल ते होई गेआ, ते कोई 6-7 म्हीने होर दिक्खी लैने आं, पैसा जेह्ड़ा ओह् आई गेआ। हून दिक्खने आं जेह्ड़े रुके दे प्रोजेक्ट हे, खास करियै जम्मू डिवीजन दे बिच 16 ऐसे प्रोजेक्ट हे जिंदी पूरी DPR बनियै त्यार होई दी ऐ, क्या उं'दे पर कम्म शुरू होंदा जां नेईं। हून अग्गें चलने आं अपने साथियें कोल कि केह् केह् कमेंट्स कीते दे न उ'नें, अपनी बरादरी कन्नै गल्ल करचै, अपने दोस्तें भ्राएं कन्नै गल्ल करचै। ओह्दे कोला पैह्लें कि कुछ अस दसचै ते इक चीज साढ़े कोल ऐ, ओह् में मार्क करियै रक्खी दी ऐ। कुलविंदर सिंह होर भाई साहब ने एह् आखा दे, "कोई अच्छी खबर बी सनाया करो, तुस फ्री बैठे रौंह्दे ओ।" मिगी लगदा खाली जेह्ड़े इक इ'यै केह्ड़ा प्रोग्राम गै दिक्खेआ, बाकी प्रोग्राम नहो दिक्खा दे हैन। तुस पापा जी पूरा कदें पेज दिक्खो ना साढ़े आह्ला, फेसबुक आह्ला चैनल ते यूट्यूब आह्ला, तुसें हर तरीके दी खबर इत्थै लब्भनी ऐ और बधिया कोला बधिया लब्भनी ऐ। और दिक्खियै ते कल कमेंट करेओ कि में दिक्खियां हां ते खबरां सारियां गै शैल न। हून अग्गें चलने आं, बाकी आह्लें कन्नै गल्ल करने आं। कंफ्यूज सर्किट बोर्ड, इक आईडी ऐ यूट्यूब पर, ओह् लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। प्रोग्राम पैह्ली बारी दिक्खेआ, बड़ा अच्छा लगदा ऐ।" अमरजीत शर्मा हथलवी जी जिंदी अज्ज कविता तुसें सुनी, ओह् लिखा दे न कि सारे कवियें गी मती मती बधाई जिनें कल कविता बोलियां न, खास करियै डाक्टर पूनम हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गा। बलदेव राज होर ते बालकृष्ण होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न कि डाक्टर पूनम हुंदी जेह्ड़ा गीत हा, बहुत बधिया हा, और संजय विद्रोही होर ते कमाल दा लिखदे न। अनिल शर्मा ओह् लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" डाक्टर रामपाल शर्मा, गलक रामकोट कठुए दा, ओह् लिखा दे न कि सारें गै कविता बड़ियां कमाल दियां पढ़ियां, डाक्टर पूनम हुंदी कविता बड़ी अच्छी, और जेह्ड़े नमें लखारी न शिवम मिश्री आह्ले, ओह् बी कमाल लिखदे न। नारायण शर्मा, राजकुमार, सतबीर, बिट्टू शर्मा, जगदीश राज, सुभाष मगोत्रा, सुरेंद्र सिंह, एह् सारी इक मंदर कमेटी ऐ नारायण खूह दी। ओह् सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम दिक्खन लगे आं, बहुत अच्छा लगदा थुआढ़ा।" वेदपाल शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" सुशील भगत होर लिखा दे न कि डाक्टर पूनम हुंदी जेह्ड़ा गीत हा, बहुत अच्छा लग्गेआ। कृष्ण कुमार शर्मा होर लिखा दे न कि रेखा हुंदी जेह्ड़ी बाल कविता ही, "पापा मिगी गड्डी लेई देओ", ओह् बी बड़ी अच्छी ही। उन्न बचपन जेह्ड़ा हा, ओह् चेता कराई ओड़ेआ। बचपन च गुड्डियें कन्नै बी लोक खेलदे। कृष्ण कुमार शर्मा जंदराई बड़े अच्छे लेखक न बी। एह् जेह्ड़ा कमैंट करदे न, थोह्ड़ा अपने तरीके दा करदे न। आखदे गुड्डी होंदी जेह्ड़ी ना, ओह्दे कन्नै खेलदे पैह्लें पराने बच्चे, फिर लकड़ी दी गड्डियां बनानियां। पर उ'ऐ लेह् खलौने जेह्ड़े पराने चलदे, अज्ज जमाना चेंज होई गेदा। संजय कुमार होर जेह्ड़ा मैसेज पाए दा, कल बी में लिखेआ, अज्ज बी लिखा दा, समझ नेईं आया केह् लिखे दा। नरेंद्र सच्चर, नरेंद्र सच्चर साढ़े जम्मू दे ओह् कलाकार जेह्ड़े इसलै मुंबई दे बिच मती सारी वैब सीरीज तुस उ'नेंगी दिखदे ओ, मते सारियां ऐड जेह्ड़ियां आंदियां न, विज्ञापन जेह्ड़े आंदे न, उं'दे च तुस उ'नेंगी दिखदे ओ। थिएटर दे इक मन्ने परमन्ने दे कलाकार हे जम्मू दे पराने टाइम दे। जदूं असें नटरंग नमां नमां ज्वाइन कीता हा ते ओह् उसलै बम्बे गे हे, तुस स्हाब लाई लैओ कि किन्ने साल पराने होङन। ते इसलै मुंबई दे बिच उं'दी अपना इक मुकाम बनाए दा ऐ। उ'नें आखेआ कि भाई साहब, थुआढ़ा प्रोग्राम में दिक्खेआ ऐ और तुसेंगी मुबारक दिन्ना कि तुं'दे प्रोग्राम ताईं में अपने जम्मू कन्नै जुड़े दा ते र'वा दा में बम्बे च आं ते तुं'दा प्रोग्राम हून दिक्खना शुरू कीता ऐ, बड़ा अच्छा लग्गेआ थुआढ़ा प्रोग्राम। सच्चर भाई जी, तुं'दा मता मता धन्नवाद। दर्शन लाल सगोत्रा, ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, सुनील सलोत्रा, जनकराज गुप्ता, पूरन चंद, बाबू राम, आदित्य भगत, दमन भगत, मदन डब, रिंकू डब, रितु डब, एह् तमाम जेह्ड़ी ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ, अज्ज इ'नें इक सोआल पुच्छे दा ऐ, करोड़ा केह् होंदा? करोड़े दा जवाब देओ। कल जेह्ड़ा सोआल पुच्छेआ हा, ओह्दा दो जगह जवाब दित्ते दा, सिर्फ दो बंदे, बाकी नेईं। करोड़ा केह् होंदा, एह् बी तुस कमैंट करियै दस्सेओ। ओह्दे बाद शिव खजूरिया होर लिखा दे न कि बिमला देवी हुंदे लिखे दा गीत ऐ, "भला मियां मैंजरा, राहे बिच बंगलू तेरा।" एह् गीत सनाएओ। ते इस गीत दी डिमांड अस करने आं किप्पी साहब कन्नै। कुलदीप भाजी, किप्पी जी, एह् तुं'दे अग्गें डिमांड ऐ, एह् गीत तुसें गाइयै ते मिगी रिकार्ड करियै भेजना ऐ। बिमला हुंदा "भला मियां मैंजरा, राहे बिच बंगलू तेरा", ते जां रणवीर चिब होर कोशिश करन ते रेखा ठाकुर होर, क्योंकि आई जाइयै असें तुं'दे पर कम्म पाना होंदा ऐ, जेह्ड़े अच्छा गांदे बी हैन ते अच्छा लिखदे बी हैन। एह् गीत तुप्पो हून ते इसी रिकार्डिंग करियै भेजो, एह् में कल जां परसों चलाना ऐ। पी एल परिहार साहब साहित्य अकैडमी अवार्डी न, बाल कविता लिखदे न बड़ी अच्छियां। ओह् लिखा दे न कि सारें दियां कविता बड़ियां अच्छियां लग्गियां न। रणबीर चिब होर लिखा दे कि पूनम हुंदा गीत बड़ा अच्छा हा। शिवम, रेखा ते संजय विद्रोही होरें कमाल कीते दा ऐ। और शिवम आस्तै उ'नें स्पैशली लिखे दा कि एह् नमें लखारी न और बहुत अच्छा लिखदे न और में चाह्न्नां कि इ'यै लेआ होर अच्छा लिखदे रौह्न। विश्व बंधु होर लिखा दे न कि तुं'दा प्रोग्राम दिक्खियै में इन्नी गल्ल दावे कन्नै आखी सकना कि डोगरी सुरक्षित हत्थें च इसलै ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद जी इन्ना मान देने दा। सतपाल शर्मा होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" अशोक लंगर होर अखनूर दा लिखा दे कि कल तुसें मुद्दा चुक्केआ गैस दी किल्लत दा ते अखनूर च बी बुरा हाल जे। विजय कुमार होर लिखा दे न कि सारें गी पता हा 370 हटनी ऐ ते फिर उमर साहब गी की नहीं पता। पद्म श्री मोहन सिंह सलाथिया होर लिखा दे न कि डोगरी दी सेवा करा दे ओ, तुसें पूरी टीम गी मती मती मबारक। पवन गुप्ता, ताराचंद शर्मा, मुख्तियार हुसैन, जम्बाल संजू, एह् लिखा दे न कि जेह्ड़ा तुसें कल सोआल कीता हा, झुड्डू मुड्डू, ओह् होंदा पप्पू आंगर असें कोई कमजोर जि'यां बंदा जेहा ढिल्ला ढुल्ला र'वै, उसी झुड्डू मुड्डू आखदे। बलवंत जसरोटिया, कृष्ण कुमार, सुशील मेहता, तरसेम सांसिया, हरीश सिंह, अनिल गुप्ता ते बिशन सिंह होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।" प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और डाक्टर पूनम हुंदा गीत बहुत अच्छा लग्गेआ। वसीम मलिक, पूरन चंद, श्याम दास शर्मा, मुकेश बड़वाल, सोनू सोनू, सरदार सिंह जम्वाल, राजपूत अजीत लिखा दे न कि शिवम हुंदी कविता बड़ी अच्छी लग्गी, नमें लखारी न और बड़ा अच्छा लिखदे न। कुलदीप राजा, केवल कृष्ण, जबीर अहमद, ओम प्रकाश, अनिल कुमार होर लिखा दे न कि 370 ते छड्डो, सानू 371 चाहिदा इसलै। वेद शर्मा होर लिखा दे न कि खिच्चियै रक्खो कम्म, अस फौजी आं, अस सारे लोकें तुं'दा प्रोग्राम शेयर करने होन्ने आं। हरीश सिंह, रतन भारद्वाज होर लिखा दे न, बिद्रोही होरें लिखे दा जेह्ड़ा कमाल दी चीज लिखदे न। रतन भारद्वाज होर अखनूर दे न, आपूं बहुत अच्छा लिखदे न। रतन भारद्वाज जी, अज्ज बी तुसें गी मेरी अपील ऐ कि तुस बी अपना कोई गीत गजल जेह्ड़ा एह् रिकार्ड करियै भेजेओ। मदन लाल होर ने, जोगिंदर सिंह होर ने, आदित्य आदित्य, रवि शर्मा, राकेश कुमार और फौजी देवराज भगत बिश्नाह आह्ले, मणिराम, शिव गुप्ता, जरनैल ठाकुर, कुलदीप रैना होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। प्रोग्राम तुं'दा बहुत अच्छा ऐ। और जेह्ड़ी डाक्टर पूनम हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गेआ। ओह् आखा दे न कि बांके हुंदा गीत इक बारी परतियै मंगवाओ। ते अनिल शर्मा बांका जी, तुस प्रोग्राम दिक्खा दे ओ, इसलेई मिगी पता ऐ। ते हून तुसें मिगी कल जां परसों च अपना इक गीत होर भेजना ऐ। कुलदीप रैना दे बाद प्रीतम सिंह होर न, रजिंदर संब्याल होर न। रजिंदर संब्याल होर बी डोगरी दे बहुत अच्छे लेखक न, एक्टर न, डायरेक्टर न और फोक थिएटर दे बिच ओह् कम्म करा दे न। इसलै उ'नें इक एसोसिएशन बनाई दी ऐ। असें उ'नेंगी साद्दा दित्ते दा कि साढ़े स्टूडियो च कल ओह् आनगे। जम्मू दे बिच इक फोक थिएटर फैस्टिवल शुरू होन लगा ऐ और एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ कि अस डोगरी भाशा गी अस अगर कम्म करा दे आं ते कोई होर बी अगर कम्म करा दा ऐ ते उसी प्रमोट करना चाहिदा। ते संब्याल साहब, साढ़ा तुहानू पूरा सपोर्ट रहेगी। तुस फोक थिएटर शुरू करो, जिन्नी सपोर्ट होई सकदी अस तुसेंगी करगे। तरसेम लाल होर ने, विक्रम बराल होर ने, सुरेंद्र कुमार ने ते अशोक कुमार मगोत्रा होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ ऐ। ते साथियो, कल फ्ही तुं'दे कन्नै मिलना ऐ। इस करियै कमेंट्स, लाइक तुसें करने न और खजूर सिंह होरें गी मुबारकबाद जरूर देनी ऐ, ताकि जम्मू दे डोगरें गी बी गर्व होए कि इक बारी फ्ही साढ़े जेह्ड़े इत्थूं दे लेखक, गायक, नर्तक, त्रै चीजां उं'दे च शामिल न, जि'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ। ते कल फ्ही मिलगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।